जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त हमर पास एक कॉमेडी सुपरस्टार छत्तीसगढ़ के, आप मन भूलन the मेज मूवी ले देखे हो या अउ बहुत सारे मूवी में काम कर चुके हैं। सबसे फेमस डायलॉग जाने। तो ये मतलब सबसे पहले तो आप मतलब कोरबा के तरफ से स्वागत करथन हमन हमर चैनल में। आप मतलब कोरबा में आके कैसे लगत हे, सबसे पहले बता देवा। बहुत अच्छा लागत हे सबला। सबले पहले मैं आपके चैनल के माध्यम से आप सबके दर्शक मन ला और आप ला धन्यवाद कहत हूँ और प्रणाम करत हूँ। मैं संजय महानंद, आप सबके रेमटा, आप सबके कोटवार। जय राम। त संजय सर से हम जानबो कि छत्तीसगढ़ में आप मन कौन सा ईयर ले, मतलब कितना साल के रहा तब ले आप मन स्टार्ट करा, और आज छत्तीसगढ़ के जो फिल्म इंडस्ट्री हे ओकर ग्रोथ ला आप मन कैसे देखथन, मतलब कैसे कहाँ तक आगे बढ़िस? मोर कला के शुरुआत तो बचपन से ही हो गई रहिस हे, और ये समझ लो कि मैं जब 5-6 साल के रहे हूँ तब से हो गया है, बाबूजी ला मैं अभिनय करत देखे हूँ। लेकिन 1996-97 से प्रॉपर माने मैं थिएटर में अभिनय सीखे हूँ। और ओकर बाद फिर अभिनय में ही रम गेन। और फिर जब छइयां भुइयां फिल्म जब 2000 में बनिस, ओकर बाद तो फिल्म के बनना शुरुआत हो गया, एल्बम के दौर आ गए। तो बस वही एल्बम करत करत सिनेमा के रंगत में हमू मन रंगेन, और धीरे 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 करके आज पूरा दर्शक मन के, आज हम अगर चहेता कलाकार बन पाए हैं तो बहुत मेहनत है। और छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के जो विकास होवत है, ओकर भविष्य बहुत उज्जवल है। और ओला नीचे नहीं आना है, बस ऊपर ही जाना है। धीरे धीरे हम अच्छा से अच्छा और अच्छा से अच्छा तकनीक ला उपयोग करके अच्छा अच्छा फिल्म के भी निर्माण करत हन। तो उम्मीद है कि एक समय हमू मन राज करबो। त संजय सर से हम ये जानबो, जितना भी नवयुवक, जितना भी यंगस्टर हवे, जो मन कॉमेडी करके हमन फिल्म में आना चाहत हन कॉमेडी करे के लिए, तो वो मन ला आप मन एक संदेश दे दो कि कॉमेडी किस प्रकार से किया जाथे। थोड़ा शिक्षा हमर जो जितना नया एक्टर हवे, जो मन कॉमेडी करना चाहत हे फिल्म में, छत्तीसगढ़ी फिल्म में, ते मन के लिए। सबले पहली तो जो भी यंगस्टर या जो भी नवयुवक कलाकार मन सिनेमा में आना चाहत हे, तब मैं वो मन से एके बात कहना चाहूँ कि आप सीखो, पहली रंगमंच में जाओ, अभिनय सीखो, ओकर बारीकी ला सीखो, समझो, ओकर बाद सिनेमा में आओ। अचानक से फिल्म से प्रभावित होके या कोई कलाकार से प्रभावित होके मोला सिनेमा में आना है कहिके एकदम से स्ट्रगल मत करो। पहली बढ़िया एक कहीं शिक्षा लो और अपन टाइम दो, और धीरे धीरे आप ला खुद समझ में आ जाही कि कॉमेडी कैसे करे जाथे और गंभीर अभिनय कैसे करे जाथे, इमोशनल, एंग्री, जैसे नौ रस होथे, वो नौ रस में अभिनय कैसे होथे, वो आप ला धीरे धीरे सब समझ आही। वो सब आप ला समझ में आही थिएटर में, रंगमंच में और एकेडमी में। तो जहाँ भी आप हो, चाहे वो आपके गांव के रामलीला होही या छोटे छोटे रंगमंच के संस्था होही, वहाँ जुड़ो, आप ला बहुत मजा आही। और आप जो भी सीखो वहाँ से, तो आपके अभिनय में बड़ निखार होही और ओकर माध्यम से आप सिनेमा में भी राज करो। तो संजय सर से एक और बात ला जानना चाहत हन, आप मन इतना सारा किरदार निभाए हैं फिल्म में, आप मन ला सबसे चैलेंजिंग रोल कौन सा लगिस और सबसे आसान रोल कौन सा लगिस? देखो, आसान तो कोई भी काम नहीं होवे। हर कैरेक्टर बर वही मेहनत करना पड़थे, है ना? चाहे वो कॉमेडी हो, सीरियस रोल हो। अभी मैं मया 3 में नेगेटिव रोल करे हूँ पहली बार, है ना? विलन के रोल करे हूँ। तो वो समझ लो कि सबसे पहली बार मोला विलन के रोल के ये होइस हे, त मजा आइस, बहुत आनंद आइस। और मोरो इच्छा रहिस हे कि कॉमेडी से हट के भी कुछ करे जाए, तो बहुत आनंद लेव मैं, बहुत मजा आइस। वैसे वैसे ही अउ धीरे धीरे अउ मौका मिलही त अलग अलग रंग दिखाएंगे। तो संजय सर से एक चीज और जानना चाहबो कि अभी जो ग्रोथ करत हे हमर छॉलीवुड फिल्म इंडस्ट्री है, आने वाला 10 साल में आप मन कौन सा ऊंचाई में देखना चाहत है? मैं कहूँ ना कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में निरंतर बहुत बढ़िया काम होवत हे और हमन ला उम्मीद है कि हमर इंडस्ट्री एक ना एक दिन साउथ के इंडस्ट्री बरोबर पूरा देश दुनिया में नाम कमाही। ओकर शुरुआत हो चुके है। भूलन the मेज आप देखे हो। वो तो नेशनल अवार्ड मिले। नेशनल अवार्ड मिले है, तो छत्तीसगढ़ के पहली पिक्चर है। आप ये समझ लो कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला हमर 20 साल होए है, समझ लो 20-22 साल। वो 64 में घर द्वार, कहि देबे संदेश बने रहिस हे, लेकिन ओकर बाद कोई ऐसन मोमेंट या ऐसे गति नहीं आ रहिस हे, एक विराम लग गे रहिस हे। लेकिन 2000 में जब सतीश जैन जी छइयां भुइयां बनाइस, ओकर बाद से छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के स्थापना होइस, समझ लो। त 22 साल के हमर इंडस्ट्री में हम नेशनल अवार्ड तक पहुंच गए। पहुंच गए हैं। आज भोजपुरी या अइसन बहुत इंडस्ट्री मन हे, जो 100-100 साल के इंडस्ट्री हे, हाँ। बराबर हिंदी इंडस्ट्री के पैरेलल हे, लेकिन आज उनकर करा नेशनल अवार्ड के कोई पिक्चर नहीं हे। तो हम बड़े भागशाली हन कि 20-22 साल में हम नेशनल अवार्ड के बराबर फिल्म बनाए हन, राष्ट्रीय और अंतर्राष्ट्रीय स्तर में सम्मानित होवत हन। तो मोला उम्मीद है कि हम धीरे धीरे और प्रोग्रेस करेंगे। नवा नवा निर्देशक मन, नवा नवा राइटर, नवा नवा कलाकार मन अउ आवत हे, त उनकर काम करे के तरीका बिल्कुल अलग है। अभी नवा बिहान रिलीज होने वाला है कल, हाँ। कल। तो सबले पहले तो मैं पूरा कलाकार मन ला और निर्देशक हमर आशीष गंजीर जी ला, आकाश ला और इशिका ला, जम्मो कलाकार मन ला मैं बधाई देना चाहत हूँ। बहुत अच्छा लगत हे ओकर ट्रेलर हा। तो अइसन अइसन काम होत जाही, नवा नवा अउ निर्देशक मन आही, वो हमर इंडस्ट्री ला अउ आगे लेके जाही। जैसे अपन नवा बिहान जो कि कल 11 नवंबर के रिलीज होत हे, है ना, तो ये है एक अलग हट के स्टोरी के मूवी है। और अधिकतर बहुत सारा जनता मन नीचे कमेंट करथे कि सिर्फ छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री में लव स्टोरी ही आथे ज़्यादा अधिकतर करके, और जो नवा एकदम हट के स्टोरी में काम जो दिखात हे डायरेक्टर सर मन, ओमन के मूवी ला जनता मन, बहुत झन तो समझ जाओ, उतना पब्लिक नहीं आए देखे बर। ते एकर का रीजन है और नया स्टोरी में कितना काम करे के जरूरत है हमर छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री, थोड़ा एमा पर्दा डाल देता। देखो, हर व्यक्ति जो भी फिल्म बनाथे ना, चाहे वो प्रोड्यूसर हो, निर्देशक हो या स्टोरी राइटर हो, हर व्यक्ति कोशिश करथे कि कुछ नया करे और कुछ अच्छा करे। अब ये है कि ओकर ज्ञान कतका है, वो कतका सिनेमा ला जानत हे, ओकर विजन कतका बड़े है, वो ओकर ऊपर डिपेंड करथे। हर व्यक्ति वैसे सोच के बनाथे कि मैं अपन पिक्चर ला बहुत अच्छा बनाऊँ। अब चलना नहीं चलना, दर्शक नहीं आवत हे, वो एक अलग मैटर है। लेकिन मोला लगथे कि हर व्यक्ति कोशिश करथे और मोला उम्मीद है कि जैसे कि मैं कहूँ ना कि नवा बिहान के भूलन the film, भूलन the मेज है, अइसन अइसन स्टोरी ला लेके नवा पीढ़ी के हमर जोन राइटर मन हे, निर्देशक मन हे, वो मन कोशिश करत हे। और एक दिन जरूर ऐसे आही कि हम अलग अलग कंटेंट ला दर्शक मन के आगू में प्रस्तुत करबो और दर्शक भी वोला हाथों हाथ लिही और हमर इंडस्ट्री आगे बढ़त जाही। तो बहुत बहुत धन्यवाद संजय सर ला हमर कि आप मन हमर चैनल में आए के कष्ट करा थोड़ा इंटरव्यू दे बर। तो बहुत बहुत धन्यवाद आप मन ला। जय जोहार। धन्यवाद आप ला भी, और बहुत अच्छा लागिस आपसे गोठ बात करके, और आशा करत हूँ कि मैं और दोबारा जल्दी मिलबो। एक बार सीजी टीवी प्रकाश मिरी लाइक शेयर सब्सक्राइब कर दो, कहना। सीजी टीवी प्रकाश मिरी। मैं सबले पहले पूरा दर्शक मन ला आग्रह करत हूँ कि सीजी टीवी प्रकाश मिरी ये यूट्यूब चैनल ला आप लाइक करो, सब्सक्राइब करो और ज़्यादा से ज़्यादा एकर कंटेंट ला शेयर करो और लगातार बने रहो हमर भाई संग सीजी टीवी प्रकाश मिरी। जय जोहार, जय छत्तीसगढ़।